तो संगवारी हो, आज मैं बनाने वाली। दाई, तोला के साल चलत हे? अब कोन जाने बेटा। कम से कम 150-200 साल तो चलत होही। 150-200 चलत होही कथे। ज्यादा होही गा। ज्यादा होही कथे। जय जोहार संगवारी हो, शाम के समय हो गए। अब मैं करने वाला हूँ पूजा। तो पूजा करे के बाद मैं बनाने वाला हूँ खाना शाम के लिए। तो सब्जी मैं का बनाने वाला हूँ, ओला आप मन वीडियो में बने रहो और देखो कि का सब्जी बनाने वाला हूँ मैं। हाँ, देख सकते हो संगवारी हो, मैं हाँ बाती बनात हूँ पूजा करे के लिए। संगवारी हो, मोर देवर आथे सब्जी लेके। का सब्जी लात हे पता नहीं, लेकिन आही त देखबो का सब्जी लात हे। अब्बड़ गोर्रा दिखत हे। संगवारी हो, आधा धूर ले मोला धरा दिस मोर देवर हा, एक कनक काम ला भी नहीं कर सके। त का का सब्जी लाहे तेला देखथन। बृहस्पति बाजार रिहिस हे आज हमर गांव के। त का का साग लाहे तेला वैसु अभी देखात हे, देखा दे। लाल चेच। खाए का ला हस रे? इतना। एदे मोर भाई हरे, एदे है इही गे रिहिस बाजार। तो संगवारी हो, कटहल लाहे, अभी बनाहूँ मैं कटहल। वही दे कटहल, फरमाइश में आए कटहल। हाँ, मिर्ची है, टमाटर है, लाल चेच। अउ प्याज भी अंदर कोती हेवे, दिखत हेवे। अउ एदे मिर्ची हे, तेला आप मन खाहू त खा सकते काटक। एक नंबर हाँसथस ते ह। ले हाँस तो एक बार। इंसल्ट करे बर तो तोला कही दे। एक बार हाँस ना, एक बार। तबाही हाँसथे संगवारी हो। हमर माँ तको तबाही हाँसथे। ले त माँ हाँस दे एक बार। ले माँ। माँ एक बार हाँस ना, एक बार प्लीज, प्लीज, प्लीज। ले ना। ले नो। ये देख ना, हाँसत नहीं है। पापा कहाँ रे, ओला बुला हाँसही। दाई ह आत नहीं है संगवारी हो, दाई ड्यूटी में गए है। त आज बनने वाला है कटहल के सब्जी, वैसु बनाही। तो कटहल के सब्जी ल कइसे बनाथे तेला देखाबे नहीं सब झन ला। हाँ। कटहल के सब्जी ल वैसु कइसे बनाही तेला देखहू संगवारी हो। अउ मिठाही त नहीं मिठाही तेला मैं बताहूँ चेक करके, तेकर हिसाब से आप मन ह वैसने बना सकथो अपन घर में। कइसे वैसु? मोर से भी अच्छा अच्छा बनाथे संगवारी हो, मोला पता है। लेकिन फिर भी, फिर भी कोशिश करहूँ कि अच्छा बने। हाँ, बनाए के। ये सही बात है। माँ के तको सहयोग रही ओमे, चटनी पिसई में। हरदी मिर्चा पीसी माँ ह। अरे, मैं खुद भुला उबाल के। हाँ, उबालना नहीं, हम लोग भूनते हैं। देख सकथो संगवारी हो। संगवारी हो, हम अपन बहनी ल कॉल कर लेथन, पूछ लेथन भैया। वाह। थर्ड पार्टी से जवाब मांगे जाथे कटहल सब्जी के लिए। सुन ना, कटहल सब्जी ते कैसे बना रही, बता न बहन मोला। कटहल ला। अरे, ओला भूंजना रहिथे, भूंज के निकालना रहिथे, पता है मोला। ओ मसाला वसाला में। निकालना है अच्छा से, लाल होत ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो निकालबे, फिर ओकर बाद ओला डालबे प्याज, मीठा पत्ती वाला फोरन का। हाँ, फोरन डालहूँ, फिर ओकर बाद वो मसाला डालहूँ नी, प्याज हो गए और टमाटर वगैरह। हाँ, टमाटर कहाँ अभी मत डालबे, आलू भूंजबे तेखर बाद डालबे का। हाँ, हाँ। टमाटर ला, आलू ह थोड़ा भुंजाना चाहिए। हाँ, हाँ। ओकर बाद, हाँ। तो ये प्याज के भी तो, मतलब, वो पेस्ट ला भी डालथे का? प्याज के पेस्ट ला? नहीं डाले ना? हाँ, प्याज वाला डालथे ना, प्याज, लहसुन अउ अदरक ला पीस के। हाँ, हाँ, हाँ। एक तो डाल दे, माँ बतात हे एकदम। हेलो। हाँ मम्मी, बता ना। देख बहिनी, कटहल अच्छा से भून दे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा से भूंज के तल के निकाल दे। हाँ। अभी बता कल बनाए। हाँ, हाँ। अउ ये कटहल भूंजे के बाद में आलू घलो एकदम भूंज दे, बिना फोरन दे। बिना फोरन दे भूंजे हस? हाँ, तो भूंज के निकाले हो। तेल में भूंजबे दीदी, पहले कटहल ला। हाँ, वो, अरे, वो सब पता है मोला। हाँ। फोरन वगैरह डाल के, आलू में भूंज के निकाला तो वैसन में आलू। हाँ, एकर बाद में मत डालना है। गोठिया तो। अई मम्मी ल बताए नहीं आया, सही बने से पूछते हैं, ते बता। अब मैं बता तेला सुनत नहीं हस यार। हाँ, मोटी सुन, हे का बोलथे, टमाटर, प्याज, ठीक है, लहसुन, अदरक ला पेस्ट बना के मैं ओला हे करूँ नहीं, है नहीं, और भूंजना है, फिर ओकर बाद वो कटहल डालना है, हो गए तो बात खत्म। हल्दी, मिर्ची, नमक, ये सब चीज डालना है। हाँ, तो हो गए तो पता रहिस हे, लेकिन नहीं, हम पूछे थे से करके। हाँ। स्पीकर में का? स्पीकर में नहीं है रे। ता कोन कोन हे तेमे एकदम हंसत हस? आई तो जीजा सुनत या। अरे। तो कटहल सब्जी बनाए बर आलू ला और प्याज ला काट डरे हे और प्याज ला मिक्सी में रखे मसाला बनाए बर। आलू तको बना सकता मसाला। भुंजू वाला। मैं आलू ल मिक्सी में डाल देता, मसाला बनात होही कहत रहे संगवारी हो। दाई ह बहुत बड़े पपीता ल धर के बैठे हे, जना मना खा डरही तैसे। दाई एला धर तो। हाँ, धर तो दाई। धर दाई। त देख सकथो संगवारी हो, हमर दाई ह अभी पपीता धरे हे। और दाई मोर बहुत अच्छा संगवारी है ना दाई, मोर, हमन दोनों कोई संगवारी ना दाई। हमन पहली एक के संग रहत रहे ना वो। बता दाई, हमन एक संग रहन ना दाई। हमें तोर कतेक मया करथों वो। अब्बड़ मया करथों नहीं। दाई अभी पपीता धरे हे, पाकही तहन खाबो फूल दबा के। हाँ, फूल दबा के। और स्वाद कैसे रथे दाई? बढ़िया से रथे गा। एकदम गजब। एकदम गजब। अब ये जो पपीता ला हे, ओला कौन ला हे? एला भौजी लाने। हाँ, मोर भाभी ला हे। मोर भाभी घर बखरी हे, तिहा ले आज मुनगा भेजवइसे, अउ पपीता ला अभी छोड़े ला रहिसे ना दाई? हाँ। हाँ। अब खाना खाए हस? हाँ। हमर दर्शक मन आपसे कुछ जानना चाहत हे। आप खाना खाए हो? का साग खा हो? हाँ? मैं खा बरी, आलू, हाँ। भाजी। और तबियत वबियत ठीक है दाई? मजा आत हे? तोर समधिन के याद नहीं आत हे, नानी के? आवत हे गा, चल दे, चल दे, कहाँ से? नानी ल बोल तो, तोर अब्बड़ याद आत हे समधिन कदे। समधिन? हाँ? ओ दे, समधिन ना तो। नहीं का ना देखथे हो नानी है। चल बोल, तोर अब्बड़ याद आत समधिन। अब्बड़ याद आत समधिन। जल्दी आ समधिन। जल्दी आ ना। जल्दी आ, मैं पागल हो जाऊँ। पागल हो जाऊँ मैं। ते आ ना। जल्दी आ समधिन। चल दे। हाँ, तोर समधिन तको तो याद करत रहिस वो। करत हे गा। है नहीं? कतना गरू हे दाई पपीता हा? अब्बड़ गरू हे गा। ए, देकर का नाम हे? देकर, देकर। मुड़ी में बोह तो। देख रे। हैं? मुड़ी में बोह के देखा दे दाई एक घाव। देख तो एक नंबर दिखबे ते। हाँ। हाँ। ऐसे का यार? ले पपीता ले कदे। ले पपीता ले। जोर से, जोर से। ले पपीता ले। त देख सकथव अभी सब हमर परिवार के सब आदमी मन ए डाहन बैठे हे। उठ गए, हमर देवर उठ गए बैठे हे। अउ वो पापा का काम करत हस गा ते ह? धनिया मिर्चा बर कहाँ? दुकान। दुकान के। अच्छा, सुक्खा वाला बा। ते का करत हस वो? लहसुन ला निछत हे सब्जी में डाले बर, अउ ये टुरा खीला मन ला का का करत सब्जी में डाले बर। त सब झन अभी अपन अपन काम में लगे संगवारी हो, देख सकथो आज कटहल के सब्जी बनत हे स्पेशल, बहुत दिन बाद, मतलब के महीना बाद खाथन म कटहल? वो दिन तो। त मैं त नहीं रहे वो। मैं रामायण में गे रहे। रामायण में खाए होते। मैं रामायण में चल दे रहे हूँ संगवारी हो, दिन कटहल बनाई त हमर भाई बनाए रहिस हे। जिंदा नहीं रहिस ओ दिन के, हा? मर के रहिस। हमर दाई अभी खाबे का दाई पपीता ल? हाँ, बेटा, पकोबे ना बने ढंग के। तब खाबो, है नहीं? कच्चा हवे। दाई तोल के साल चलत हे? अब को जानी बेटा। कम से कम 150-200 साल तो चलत होही। 150-200 चलत होही का? ज्यादा होही का? ज्यादा होही का? दाई, तो 150। ज्यादा होही का? ओकर ले ज्यादा चलत होही वो। मतलब 350-400 साल चलत होही। अरे बाप रे। अउ ज्यादा होही कथे दादा। के सौ साल अउ जीबे वो? हो जानी बेटा। एकाध हजार साल हो जाही। ये मरत मरत बाँचत हो, ये गिरत गिरत हो। हमन मन के मया सेती जियत हन ना दाई। हाँ, तोरे मया थो। हाँ। जियत होगा। कटहर साग खाना यार, ठीक है? हाँ, हाँ। दबा के। दबा खाओ। भुंजवा। हाँ, भुंजवा। तो संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ कटहल सब्जी। तो कटहल सब्जी ला संगवारी हो, मैं ह पहले ओला भूंज के निकालहूँ, फिर ओकर बाद ओकर जो भी पेस्ट हे, प्याज, टमाटर, ओला सब ला डाल के कटहल ला ओमे डालहूँ, फिर सब्जी बन के रेडी हो जाही। तो संगवारी हो, हमर पापा अभी ब्रश करे बर नया नया क्लोजअप लेके लाहे वे, ब्रश करूँ कि अभी। एकदम चिकना पीस दे संगवारी हो, मोर देवर हा। पीसे के रहे हा टमाटर। मसाला एमे डाले बर अभी फिलहाल नहीं पापा। मसाला भी डाल। तो संगवारी हो, ये दे मैं कटहल सब्जी बनात रहे। तो संगवारी हो, ये दे मैं कटहल बनात रहे हूँ, तो एकर पेस्ट ला डाल डले हूँ। और एमे डालत हूँ हल्दी, मिर्च, मसाला जो भी है, तेला सब ला मैं डालत हूँ। ये दे आप मन देख सकत हो। मोर पता है संगवारी हो, आप मन ला मोर से भी बहुत अच्छा अच्छा सब्जी बना डालत होही, कटहल की सब्जी ला। गलत बोलत हूँ तब माफी चाहत हूँ। अरे यार। संगवारी हो, आलू साथ में पेस्ट डाल डले हूँ मैं हा, अभी मैं हल्दी, मिर्च, नमक सब चीज ला मैं डालत हूँ ये दे। तो आप मन देख सकत हो, स्वाद अनुसार नमक वमक ला भी डाल डले हूँ मैं हा। मिर्ची बस बचे रहिसे। ये पेस्ट ला अच्छा से भूंजू, फिर ओकर बाद कटहल डालू संगवारी हो। कटहल यहाँ पे हेवे, ये दे, भूंजे के बाद कटहल डालहूँ। हमर फैमिली वाले मन हा रसा वाला खाथन कथे, त रसा वाला बनात हूँ मैं हा। अउ हमर यहाँ तो दाल अउ सूखा वाला कटहल चले, त वैसने बनाऊँ मैं हा। तो अभी मैं खाना वाना खाए के बाद मैं आ हूँ एक ऐसे जगह में जहाँ रामनवमी के तैयारी चलत हे। रामनवमी के दिन भव्य शोभा यात्रा निकलना है, ओकर लिए बहुत सारा भगवा ध्वज हमन बनात हन सब भाई मिल के। तो वही भगवा ध्वज बनाए बर महूँ आए हूँ, तो आप सब देख सकत हो। तो चलो संगवारी हो, जल्द ही नया वीडियो में मिलबो। चैनल सब्सक्राइब करके रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।